छपरा जिला के लइका आवता समझ रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका ढेर होई जइबे ऐसे छुई दी तइका रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका सगरो गर्दा मचैले बा लेके दुनाली त चलल बा सगरो धूम मचैले बा यूपी बिहारी हिलैले बा सगरो धूम मचैले बा लेके दुनाली त चलल बा सगरो त गर्दा उड़ैले बा रोजे आके पाओ पड़ेला कतन रंगदार तोरा जैसा रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका रोटी कर जाम रोटी कर जाम सरियाम जन रंगदारी रे हवे त लइका बिहारी रे कृष्णा पवन के आँख न देखई हे मारी दी गोली रे कही जन रंगदारी रे हवे त लइका बिहारी रे कृष्णा पवन के न आँख देखई हे मारी दी गोली रे पसीना तो हो कोई करा माना ऐसा रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका रोटी कर जाम सरियाम छपरा जिला के लइका रंगदार है।